चैनल में जोड़वा माटे खूब खूब आभार। टू सब्सक्राइब माय चैनल एंड गेट लेटेस्ट अपडेट्स ऑन यूट्यूब, प्लीज सब्सक्राइब चैतन्य त्रिवेदी एंड गेट लेटेस्ट अपडेट्स ऑन यूट्यूब। विद्याभारती गुजरात प्रदेश संलग्न भारतीय संस्कार निकेतन संचालित श्री सरस्वती शिशु मंदिर श्रीमती गीताबेन राकेश कुमार शाह विद्या संकुल में हूँ चैतन्य त्रिवेदी आपनु स्वागत करूँ छूँ। धोरण 8 विषय संस्कृत, विषयांक पुनरावर्तन। मित्रों, पुनरावर्तन एटले के पुनः आवर्तन, फरीथी तेनो अभ्यास करो। आपणे पहला वंदना पाठ थी लईने पाठ शिलायाः प्रवास त्या सुधीनो अभ्यास कर्यो छे। आ पाठोना में रहेला घणा खरा प्रश्नों उपयोग अहींया करवामां आवे छे अने संस्कृत भाषा सज्जता साथे पण जोड़ाया छे। एटले संस्कृत विषय में सज्जता केळवी छे। तो आजे ज एना अभ्यास माटे आपणे आ पाठने लईए छीए। तो चालो આપણે પુનરાવર્તન પાઠ 1 વિશે જાણીએ શકીએ। પ્રશ્ન નંબર 1, નીચે આપેલા સંવાદ બે જૂથમાં વાંચો। એટલે કે બે વ્યક્તિ હશે। એક ચિત્રમાં પુરુષ આપણને દેખાય છે, એ પુરુષ સુધીર છે, સુધીરઃ, અને જે સ્ત્રી દેખાય છે તે સુધા છે। हूँ संवाद वाँचू छूँ, आपे पण मारी साथे वांचन करवानुं छे शुद्ध स्वरे। सुधीरः नमस्कारः। सुधा नमस्कारः महोदय। सुधीरः भवत्याः नाम किम्? सुधा मम नाम सुधा। भवतः नाम किम्? सुधीर मम नाम सुधीरः। भवती किं करोति? सुधा अहम अध्यापिका अस्मि। भवान् किं करोति? सुधीरः अहमपि अध्यापकः अस्मि। मित्रों, केटला नाना अने सरस संवाद में घणी बधी जाणकारी मळी। हवे आपणे आनो गुजराती संवाद साथे समजीशुं। सुधीरः, सुधीरे कह्युं नमस्कारः। नमस्कार। सुधा नमस्कारः महोदय। सुधाए कह्युं नमस्कार महोदय श्रीमान। सुधीरः भवत्याः नाम किम्? मित्रों, आ भवत्याः शब्द छे ए स्त्रीलिंग माटे वपराय छे। पुरुष माटे भवतः शब्दनो प्रयोग थाय छे। सुधीरे भवत्याः नाम किम् प्रश्न पूछीने ज सामेनु पात्र स्त्री ऊभुं छे ए शब्द में ज जाणी शकाय छे। कह्युं छे भवत्याः नाम किम्, एटले के आपनुं नाम शुं छे? सुधा। सुधाए कह्युं मम नाम सुधा। मम मारुं नाम सुधा, मारुं नाम सुधा छे। भवतः नाम किम्? सुधाए पूछ्युं भवतः नाम किम्? भवतः भवतः शब्द ए पुरुष माटे वपराय छे अने स्त्री माटे भवत्याः कीधुं तेम। नाम किम तमारुं नाम शुं छे? सुधीरः मम नाम सुधीरः, मारुं नाम सुधीर छे। भवती किम करोति? भवती एटले के आप। किम करोति शुं करो छो? सुधा अहम एटले के हूँ, प्रथम पुरुष एक वचन, अध्यापिका अस्मि, हूँ अध्यापिका छू। अस्मि एटले छू, अस्ति एटले छे अने अस्मि एटले छू। पोताना माटे अस्मि शब्दनो प्रयोग थाय छे। भवान किम करोति? भवान एटले के आप। किम करोति शुं करो छो? सुधीरः सुधीरे कह्युं अहम अपि अध्यापक अस्मि। सुधीरे कह्युं अहमपि हूँ पण अध्यापकः अस्मि, अध्यापक छू। मित्रों, अहम शब्द ते प्रथम पुरुष एक वचन में आवे छे
આપણે ચિત્રપદાની પાઠ 1 સમજ્યા, તેમાં અહમ, આવામ અને વયમ શબ્દની આપણે ઓળખ પ્રાપ્ત કરી હતી, જેમાં અહમ એટલે હું, આવામ એટલે કે અમે બે, અને વયમ એટલે કે અમે બધા. પછીનો જોઈએ પ્રશ્ન નંબર 2. નીચેના શબ્દોનું મોટેથી ઉચ્ચારણ કરો. મિત્રો, આપણે શુદ્ધ સ્વરે ઉચ્ચારણ કરવાનું છે. ચરણો, વાગીશ્વરી, રુચિરા ભરણા, મતિરાંસ્તામ, પ્રણમામ, શરણ્યા, પંકજ, કુંઠા વિષહારિણી. મિત્રો, શુદ્ધ સ્વરે ઉચ્ચારણ કરવાનું છે. પ્રશ્ન નંબર 3 આગળ જોઈએ. નીચે આપેલ કાવ્ય પંક્તિનો શુદ્ધ સ્વરે આરોહ અવરોહ સાથે ગાન કરો. એટલે કે જે કાવ્ય પંક્તિ આપેલી છે તેનું શુદ્ધ સ્વરે આરોહ, આરોહ એટલે ચડતા ક્રમમાં, અવરોહ એટલે કે ઉતરતા ક્રમમાં સાથે ગાન કરો. એટલે એના સ્વરબદ્ધ ગાન કરવાનું છે. હું ગાન કરું છું, આપે પણ પોતાના સ્થાન પર રહીને ગાન કરવાનું છે. પહેલું, જય જય હે ભગવતી સૂર્ય ભારતી તવ ચરણો પ્રણમામ. બીજું, નાદ બ્રહ્મમય જય વાગીશ્વરી શરણમ તે ગચ્છામઃ. નંબર 3, ત્વમસી શરણ્યા ત્રિભુવન ધન્યા સૂરમુનિ વંદિત ચરણા. ચોથું, નવરસ મધુરા કવિતા મુખરા સ્મિત રુચિ રુચિરા ભરણા. નંબર 5, હર જડતામ કુરુ બોધિ વિકાસમ શીત પંકજ તનુ વિમલે. નંબર 6, લલિત કલામય જ્ઞાન વિભામય વીણા પુસ્તક ધારિણી. મિત્રો, શુદ્ધ સ્વરે આપે પણ આ રીતે જ પંક્તિનું શુદ્ધ સ્વરે આરોહ અવરોહ સાથે ગાન કરવાનું છે. આગળનો પ્રશ્ન જોઈએ. પ્રશ્ન નંબર 4. નીચે આપેલ ફકરાનું શુદ્ધ સ્વરે વાંચન કરો. મિત્રો, શુદ્ધ સ્વરે આપણે વાંચન કરવાનું છે. આપને સ્ક્રીન ઉપર દેખાય જ છે, એટલે આપ પણ મારી સાથે સાથે આ ફકરાને વાંચન કરી શકો છો. અસ્માકમ ભારત દેશે અનેકાઃ નદ્યઃ સન્તિ. ગંગા, યમુના, સાબરમતી, નર્મદા ઇત્યાદયઃ સર્વાસુ નદીષુ ગંગા શ્રેષ્ઠ નદી अस्ति. निदाधे अपि तस्याः प्रवाहो न शुष्यति. सा हिमालयात् प्रभवति सागरं प्रति वहति च. प्रयागे गंगायाः यमुनायाश्च संगमः भवति. संगमस्थाने स्नानेन जनाः पवित्राः भवन्ति. धन्यं गंगादर्शनं पुण्यं गंगाजले स्नानम. મિત્રો, શુદ્ધ સ્વરે વાંચનનો અર્થ એ થાય છે કે આપણે જે કંઈ પણ બોલીએ છીએ તેનું શુદ્ધ સ્વરે જે લખ્યું છે તે પ્રમાણેનું જ વાંચન કરીએ. ધ્યાન રાખીએ કે જે શબ્દ અનુસ્વાર આવે છે કે વિસર્ગ આવે છે ત્યારે તે પ્રમાણેનું જ ઉચ્ચારણ કરીએ. આ રીતે ઉચ્ચારણ કરવાથી સંસ્કૃત ઉચ્ચારણનો દોષ દૂર થાય છે.
प्रश्न नंबर 5 आगळ जोईए। नीचे प्रश्नोना जवाब लखो, एटले के नीचेना प्रश्नोना जवाब लखो। आपणे आ पाठ विषे जाणेलुं छे, जोईए। एकलव्यः किं पठितुम् इच्छति स्म? एकलव्यः किं पठितुम् इच्छति स्म? एकलव्य शुं शीखवा इच्छति स्म, इच्छतो हतो। मित्रों, मैं तमने पहला पण कह्युं हतुं के तुम ए तुम, इतुम, दुम, धुम आ प्रकारना कृदंत ते इच्छादर्शी, भविष्यनी इच्छादर्शी देखाड़ता कृदंत छे। आ विषयमां आपणे आगळ आवशे त्यारे विस्तृत चर्चा करीशुं। एकलव्यः धनुर्विद्यां पठितुम् इच्छति स्म। उत्तर: एकलव्यः धनुर्विद्यां पठितुम् इच्छति स्म। एकलव्य धनुर्विद्या पठितुं, भणवा, शीखवा इच्छति स्म, इच्छा राखतो हतो। प्रश्न नंबर 2। एकलव्यः धनुर्विद्यायाः अभ्यासं कथं कृतवान्? एकलव्यः प्रश्न: एकलव्यः धनुर्विद्यायाः अभ्यासं कथं कृतवान्? एकलव्ये धनुर्विद्यानो अभ्यास कथं कृतवान्, केवी रीते कर्यो? उत्तरम्: एकलव्यः आचार्यस्य द्रोणस्य एकां मूर्तिम् अरचयत्। सः प्रतिदिनं मूर्तिम् अनमत्। प्रातः आरभ्य सायंकालपर्यन्तं सः धनुर्विद्यायाः अभ्यासम् अकरोत्। फरीथी उत्तरम्: एकलव्यः आचार्यस्य द्रोणस्य एकां मूर्तिम् अरचयत्। सः प्रतिदिनं मूर्तिम् अनमत्। प्रातः आरभ्य सायंकालपर्यन्तं सः धनुर्विद्यायाः अभ्यासम् अकरोत्। जवाब: एकलव्य आचार्य द्रोणाचार्यनी एक मूर्ति बनावी, अरचयत्। सह प्रतिदिनं ते दररोज मूर्तिमां नमत, मूर्तिने नमन करतो हतो। प्रातः आरभ्य सायंकाल पर्यंतम, सवारथी लईने सायंकाल पर्यंतम संध्याकाळ सुधी सह धनुर्विद्यायाः अभ्यासम् अकरोत्। ते धनुर्विद्यानो अभ्यास करतो हतो। प्रश्न नंबर 3। एकलव्यः कुक्कुरस्य मुखं कथम् असीव्यत? प्रश्न: एकलव्यः कुक्कुरस्य मुखं कथम् असीव्यत? एकलव्ये कूतरानुं मोढुं केवी रीते सीव्युं? उत्तरम्: एकलव्यः कुक्कुरस्य मुखं बाणैः असीव्यत। एकलव्यः कुक्कुरस्य मुखं बाणैः असीव्यत। एकलव्ये कूतरानुं मोढुं बाणैः, बाणोथी असीव्यत, सीवी काढ्युं। केवी रीते सीव्युं? तो बाणोथी सीव्युं हतुं। पाठमां आ विषय समजूती आपवामां आवेली छे। प्रश्न नंबर 4। एकलव्यः अस्मान् किं शिक्षयति? एकलव्य अस्मान् किं शिक्षयति? एकलव्य आपणने शुं शीखवे छे? उत्तरम्: एकलव्यः अस्मान् शिक्षयति स्वयं ज्योति स्वयं प्रज्ञा च भवतु इति। उत्तर: एकलव्यः अस्मान् शिक्षयति, एकलव्य आपणने शीखवे छे स्वयं ज्योति, आत्मज्योति, स्वयं प्रज्ञा एटले पोतानी बुद्धि च भवतु प्रमाणे करवुं थाव। प्रश्न नंबर 6। नीचेना विधान वाक्योने कौंसमां आपेल शब्दोनो उपयोग करी प्रश्न वाक्यमां फेरવો। अहींया एक विधान वाक्य आपेलुं छे के एक वाक्य आपेलुं छे, तेनो प्रश्न वाक्य आपणे फेरवવાનો છે। वाक्य छे: गंगा यमुना साबरमती नर्मदा नद्यः भारत देशे प्रवहन्ति। गंगा यमुना साबरमती नर्मदा नदी भारत देश में वहे छे। प्रश्न: का काहा काहा। हवे काहा काहा एटले कि कई कई, एने प्रश्न वाक्य में फेरवी दो तो काहा काहा नद्यः भारत देशे प्रवहन्ति। कई कई नदियों भारत देश में वहे छे। तो जवाब: गंगा यमुना साबरमती नर्मदा नद्यः भारत देशे प्रवहन्ति। गंगा यमुना साबरमती नर्मदा नदी भारत देश में वहे छे। प्रश्न नंबर 2।
गंगा श्रेष्ठ नदी अस्ति। गंगा ते श्रेष्ठ नदी है। का एटले के कई उपरथी प्रश्न वाक्य बनशे। तो प्रश्न बनशे का नदी श्रेष्ठ अस्ति, कई नदी श्रेष्ठ है। तो गंगा नदी श्रेष्ठ अस्ति। प्रश्न नंबर 3 गंगा हिमालयात् प्रभवती। गंगा हिमालय मांथी वहे छे। कुतः, कुतः शब्दनो अर्थ थाय छे क्यांथी। प्रश्न वाक्य बनाइए तो गंगा कुतः प्रभवती, गंगा क्यांथी वहे छे। तो गंगा हिमालयात् प्रभवती, गंगा हिमालय मांथी वहे छे। प्रश्न नंबर 4 संगम स्थाने स्नानेन जनाः पवित्राः भवन्ति। संगम स्थाने स्नानेन जनाः पवित्राः भवन्ति। कुत्र शब्दनो क्या, कुत्र एटले क्या। प्रश्न वाक्य बने कुत्र स्नानेन जनाः पवित्राः भवन्ति। क्या स्नान करवाथी जनाः लोको पवित्राः भवन्ति, पवित्र बने छे। तो संगम स्थानेन, संगम स्थाने स्नानेन जनाः पवित्राः भवन्ति। तो संगम स्थाने लोको पवित्र भवन्ति थाय छे। प्रश्न नंबर आगळ जोईए 7 चित्रो जोईने वाक्य लखो। मित्रों चित्र बधानी 1 અને 2 ना आधारे आ प्रश्न पूछवामां आव्यो छे। जोईए अहींया घणा बधा पुस्तको छे अने एक बाळकी इशारो करे छे। तो घणा बधा पुस्तको छे अने नजीक छे बाळकीनी। तो बाळकी कहेशे एतानी पुस्तकानी, आ बधा पुस्तको छे। प्रश्न एमां ज एक व्यक्ति पोताना तरफ इशारो करी रह्यो छे अने कहे छे अहम युवकः। तो पोतानो तरफ इशारो करे छे एटले पोतानी वात करे छे अने एक छे एटले ज्यारे व्यक्ति पोतानी वात करे छे अने पोताना तरफ इशारो कहे छे त्यारे अहम शब्दनो प्रयोग थाय छे। मैं तमने कह्युं तेम एक व्यक्ति होय अने पोतानी वात करतो होय तो अहम बे व्यक्ति होय, बे जणनी वात थती होय, बे पोतानी वात करता होय त्यारे आवाम शब्द अने बे थी वधारे लोकोनी वात करता होय त्यारे वयम शब्दनो प्रयोग थाय छे। तेमां बीजुं ते नपुंसकलिंग छे, दूर छे। तो आवशे एतत् छत्रम। एतत् आ छत्रम छत्री छे। नंबर 2 एक छोकरी वाघनी सामे इशारो करे छे। मित्रों संस्कृत में वाघने शार्दूलः तरीके पण ओळखाय छे। तो व्याघ्र शब्द, व्याघ्र शब्द नी आगळ कयो शब्द लागशे। तो मित्रों संस्कृत में एषः पुल्लिंग शब्द छे। ए पुल्लिंग शब्द साथे नजीक में होय त्यारे आवे छे अने व्याघ्र पुल्लिंग शब्द छे एटले एषः व्याघ्र एटले के आ वाघ छे अथवा एषः शार्दूलः आ वाघ छे। मित्रों नजीक छे स्त्रीलिंग शब्द छे मूर्ति, मूर्ति, मूर्ति। तो आ मूर्ति छे एना माटे संस्कृत में कहेवाशे एषा मूर्ति। प्रश्न नंबर 8 उदाहरण अनुसार वाक्य बनावो। उदाहरण छे खेलनांगणम गच्छामः। खेलनांगणम, खेलन अंगणम रमतना मैदान में गच्छामः जईए। आपणे रमतना मैदान में जईए। तेना परथी एक वाक्य बनशे शिवालयम गच्छामः। शिवालयम एटले के शिव मंदिरे गच्छामः जईए। आपणे शिव मंदिर में जईए।
પછીનું વાક્ય બનીએ, વિદ્યાલયમ ગચ્છામ, આપણે નિશાળે જઈએ. પછીનું વાક્ય, પુસ્તકાલયમ ગચ્છામ, આપણે પુસ્તકાલયમાં જઈએ. સ્વગૃહમ ગચ્છામ, આપણે પોતાને ઘેર, સ્વ એટલે કે પોતાને, ગૃહમ ઘેર કે ઘરે, ગચ્છામ જઈએ. મિત્રો, આવી રીતે જ્યારે નવું વાક્ય બને છે, ગચ્છામ શબ્દનો અર્થ થાય છે જઈએ, અને શબ્દ વિદ્યાલયમ, શિવાલયમ, પુસ્તકાલયમ, સ્વગૃહમ, તો ત્યારે આ પ્રકારના શબ્દો તે પ્રયોગ કરીને આપણે વાક્ય બનાવી શકીએ છીએ. જાનાતિ કિમ પંચ પ્રસિદ્ધ મહાકાવ્યાની સંતિ રઘુવંશમ, કુમાર સંભવમ, કિરાતાર્જુનિયમ, શિશુપાલવધમ, નૈષધીય ચરિતમ. 5 પ્રસિદ્ધ મહાકાવ્યો છે. રઘુવંશમ અને કુમાર સંભવમ તે મહાકવિ કાલિદાસ દ્વારા રચિત છે. કિરાતાર્જુનિયમ તે મહાકવિ ભારવી દ્વારા રચિત છે. શિશુપાલવધમ તે મહાકવિ માદ દ્વારા રચિત છે. અને નૈષધીય ચરિતમ તે મહાકવિ હર્ષ દ્વારા રચિત છે. સંસ્કૃત સાહિત્યस्य પ્રસિદ્ધ મહાકવિ કાલિદાસ. સંસ્કૃત સાહિત્યના પ્રસિદ્ધ મહાકવિ હિ એટલે કે પ્રસિદ્ધ મહાકવિ કાલિદાસ છે. કાલિદાસ તે સંસ્કૃત સાહિત્યના પ્રસિદ્ધ મહાકવિ છે. મિત્રો, અહીંયા ધોરણ 8 નો પુનરાવર્તન ભાગ 1 પૂર્ણ થાય છે. આભાર.